डोंगरगढ़ म 2 साल पहिली गायब होने वाला युवक रमेश जनबंधु के हत्या के मामला म तीन झन आरोपी मन ला पुलिस ह करे हवे गिरफ्तार। डोंगरगढ़ में 2 वर्ष पहले घर से निकल के गायब होने वाला एक युवक रमेश जनबंधु के हत्या के मामला में पुलिस ह तीन आरोपी महेश सोनी, राहुल सोनी और अजय शर्मा ला गिरफ्तार कर ले हे। इस संबंध में डोंगरगढ़ के अनुविभागीय पुलिस अधिकारी आशीष कुंजाम ह बताइन कि 2 साल पहले 28 जून के रमेश जनबंधु ह अपन बड़े भाई श्रीनिवास जनबंधु ला बछेरा भाटा जाए के बात कह के घर से निकले रहिस हे। वो हार्डवेयर के दुकान चलाए के काम करत रहिस हे और एक व्यक्ति ला मकान बनाए बर कुछ मटेरियल उधारी में दिए रहिस हे। लेकिन जब आरोपी मन ओखर बिल्डिंग मटेरियल के पैसा वापस नहीं कर पाइन, तो मन मिल करके ओखर हत्या कर दीन। पुलिस ह पूछताछ के दौरान ब्रेन मैपिंग के जरिए आरोपी मन से उनकर अपराध कबूल करे में सफलता हासिल करे हे। तीनों आरोपी मन ला पूछताछ के बाद न्यायिक रिमांड में जेल भेज दे गे हे। ये बोरतलाब थाना क्षेत्र का मामला है, जिसमें अज्ञात आरोपियों के द्वारा रमेश जनबंधु की हत्या करके राउकसा के जंगलों में फेंक दिया गया था। पार्थी की रिपोर्ट पर 2021 में थाना बोरतलाब में पार्थी की रिपोर्ट पर अपराध दर्ज हुआ और विवेचना में लिया गया। विवेचना के दौरान संदिग्ध लोग से पूछताछ की गई और मामले के जो आरोपी हैं, उनसे भी पूछताछ विवेचना के दौरान की गई और पूछताछ के दौरान उनके कथन में जो संदेह पैदा हुआ, तो आरोपी महेश सोनी और सूरज वर्मा का वैज्ञानिक पद्धति द्वारा बीओएस टेस्ट कराया गया। बीओएस टेस्ट एक ब्रेन मैपिंग टेस्ट होता है, जिसकी रिपोर्ट आने के पश्चात उन्हें पुनः समन करके थाना बुला करके फिर पूछताछ की गई और आरोपियों ने फिर अपना गुनाह कबूल किया और उनकी निशानदेही पर घटनास्थल से घटना में प्रयुक्त हथियार जब्त किए गए। पुलिस अधिकारी मन के कहना है कि तीनों आरोपी मन योजना बना के पीड़ित व्यक्ति ला हत्या के प्रकरण में शामिल करिन और ओखर हत्या कर दीन। एखर सेती ओमन ला एक लंबा कारावास के सजा मिले के संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।